इनकी अच्छी दोस्ती चलत आई अबे तक। लेकिन एक कारण हो गओ, अब जे कह रहे हमें ब्याह कराउने, तो अगर ब्याह होवे तो बुरा तो लगे, है कि नहीं जित्तू? जो तुम्हारी अच्छी चलत आई अबे तक, और कहूँ ब्याह हो जाए तो बुरा लगे। बोलो का कह रही? लेकिन सुनो, अरे समय मिले सो फिर से मिलहैं। अच्छा, ब्याह के बाद भी मिलो? ब्याह के बाद भी मिले। समय मिले। समय मिले सो। मतलब स्वार्थ को काम, समय मिले सो। नहीं, देखो, अबे तक संगे रह आए, ब्याह होने। ब्याह के बाद रह आए? ऐसे कैसे रह आए? जैसे यहाँ पे रह। अरे समय मिले सो फिर से मिलहैं, और बस नैया हमार, और आसन हो रहो मोरो ब्याह। देखो, हमारे संगे ऐसो नहीं करो। देखो, अबे तक अपनी चली आई। चली आई। कोई दिक्कत नहीं। अब हमारी चल नहीं रही, बाप मताई हमारी मान नहीं रहे, बिल्कुल बात नहीं सुन रहे। तुम बता, हमें मझधार में छोड़ दो। का करो जाए बताओ? अगर कोऊ ने तुम्हें भर दओ होए, हाँ, तो उनकी बातन में नहीं आउन। देखो, भरो नहीं है। अबे तक हम बाप मताई रोकत हैं कि हमें शादी नहीं करने, नहीं करने, लेकिन अब नहीं चल रही। अब लगन लगे कि करने हैं। नहीं, हमें नहीं लगन लगे, बाप मताई को लगन लगे कि नहीं, तुम्हें भी लगन लगे। सियानी हो गई ब्याह करने। तुम्हें भी लग रहा होगा सगो बलमा चाने। अरे तो सगो को नहीं चाहती, हम सगो होवे। अरे, अरे नाय my की बातें छोड़ो। अच्छा। चाहे भी मम्मी हो, चाहे पापा, हाँ, चाहे पड़ोसी, हाँ, इनकी बातन में नहीं आओ। अच्छा, तुम्हारी बातें माने। तुम सियानी हो गई अब। अच्छा। तो उस हिसाब से अपने दिमाग से काम करो। देखो, चाहे बच्चा कितना बड़ो हो जाए, बाप मताई के लाने हमेशा छोटो रहे। नहीं तो बच्चा नहीं, तुम बच्ची हो, बड़ी हो गई। चाहे बच्चा हो, चाहे बच्ची, कोई भी हो। अच्छा। चाहे मोड़ा हो, चाहे मोड़ी। बराबर है। बराबर है। बाप मताई के लाने तो बराबर ही है। तो बच्चा काहे नहीं जात सासरे? काहे नहीं जात? तुम और काहे जाए? नहीं जाओ ना, सो तुम्हें जान लगो। अरे नाय my की बातें छोड़ो, मन की अब तुम काओ। तुम अपने मन की बताओ कि क्या है। देखो, बाप मताई हो, बीच में नहीं लियो। हमारे मन में तो जई है कि तुम्हारे लेकर रहे। और वरमाला कार्यक्रम चल रहा है, जो भी आशीर्वाद देने जाना चाहते हैं, एक एक करके सभी पहुंच जाएं। हाँ, इकट्ठे दें तो हमन को मन नहीं लगे। बिल्कुल सही है। अरे नाय my की बातें छोड़ो, मन की अब तुम काओ। हाँ। सुनो। बोलो। और भैया दूल्हे राजा जहाँ कहीं भी हैं, सबासा साथ में होंगे, वो उनको लेकर मंच पे पहुंच जाएं, वरमाला के लिए समय ना हो ज्यादा। दूल्हे राजा और सबासा जी से हमारा निवेदन है। अरे नाय my की बातें छोड़ो, मन की अब तुम काओ। देखो। नहीं तो तुम जिंदगी भर पछताओ। वो तो हम समझ रहे कि पछताओ, लेकिन बाप मताई के आगे अपनी नहीं चलत। हम जाके तुम बाप मताई से ज्यादा तुम्हारी चलत। नहीं चलत। बाप मताई तो बूढ़े हो गए, जब बूढ़े हो जाएं तो ज्यादातर फिर मोड़े मोड़ा सियान हो जाए तो उनकी चलन लगे। हमारे घर में नहीं होते सो। तुम्हारी भाई एक नंबर चल रही। नहीं चल रही। नहीं चल रही जी। अरे नाय my की बातें छोड़ो, मन की अब तुम काओ, पाछे पाछे ना पछताओ। लो बोलेरो, अब नहीं बने। अब छोड़ के जा रहे हैं? अब छोड़ के जा रहे हैं। किते? सासरे। सगेनो। हओ सगेनो। के अपनो संग बोलेरो अब लो, हुइए मिलन पतो ना कब लो। के अब तो लाने मोए उन लो, अब तो लाने मोए उन लो, अब तो लाने मोए उन लो। और अब लगन लगो के ब्याह करा लो। हमें नहीं लग रहा। की खों लग रहा? बा मतई खों लग रहा कि मोरी सियानी हो गई। कह दे राम जी, तोय नहीं लगे यार। मेरी लगे। ईमानदारी की कहो। कबो कबो लगन लगत। हाँ, अब पकड़ी गई बात। लग रहा? नहीं, अबे नहीं लग रहा। अबे तुम्हें छोड़ के विचार नहीं आ जावे को। अच्छा, मतलब अबे नहीं है विचार। लेकिन तुम्हारी करतूतें ऐसी हैं। कैसी? जाने आप। तुम समय समय पे धोखा दे देत हमें। अच्छा। हाँ। क्या बात है? अरे जितनी चली सो हमने ठेली। तुम्हें का लग रहा कि हमने मना नहीं करी हुई है? मतलब अबे तक ठेलत रहे? अबे तक ठेलते हैं कि हमें ब्याह नहीं कराऊंगा, नहीं कराऊंगा, लेकिन अब चल नहीं रही। अब कराने। अब कराने। चलो देख रहे अगर व्यवस्था देखे तो। अरे जितनी चली सो हमने ठेली, अरे टूटो अब हिया, अब तो हो रहो मोरो ब्याह। कह रही अब हो रहो ब्याह। और का? जैसे बनवे मेर मिलाओ। जैसे बनवे। मना करो। करिए मना। करी। हमारा हियाव टूट गओ मना करत करत। तो तुम्हारा हियाव टूट गओ? हाँ। इतनी मना करी, मान ही नहीं रहे। तुम जाके देख लो, अगर मान जाए तुम्हारी। हम बात करें। कौन है तुम्हारी मम्मी भी? हम जाके देख के हमारा हियाव टूट गओ, नहीं तो मम्मी को तो टूटी नहीं है। मम्मी तो नहीं है, मम्मी गए हैं। कि जैसे बनवे मेर मिलाओ, हमें छोड़ के धना न जाओ, इतई तो जीवन भर खों राव। इतई तो जीवन भर खों राव। हम ठेका ले रहे। ठेका ले रहे। इतई रहो। तुम तो घरे चलो, बा मतई से कहो। तो नहीं, हम इतई नहीं कहता हूँ जी। नहीं माने तो फिर अपन दो जने भग चले। जो काम नहीं करने। हम नहीं भगाए, तुम हमें भगा ले जाते। चाहे देखो तुम हमें भगाओ, चाहे हम तुम्हें भगाए। मतलब भागे तो दो ही। चाहे बल कत नहीं है, कद्दू चाहे छुरी पे गिरे, चाहे छुरी कद्दू पे। कट रहे तो कद्दू। सही कह रहे। दूल्हा के मौसा बसारी वाले जवाबी राय की फरमाइश है आपकी तरफ से, 101 मुद्राएं हैं, धन्यवाद। जैसे बने सो मेर मिलाओ, हमें छोड़ के धना न जाओ, इतई तो जीवन भर खों राव, इतई तो जीवन भर खों राव। ये दोपहरे भोर, अरे दोपहरे भोर और लो लैया लो। दोपहरे घुनसाए, हाँ। टिंडू में। हाँ। एंगर तुम नो राम। हमारे लगा ले। हमेशा। तुम तो हमारे घरे चलो। घरे? घरे चलो। घर जमाई बने। घर जमाई बनो या हमें देखे बने, तुम तो घरे चलो, घर से अनुमति ले लो। अनुमति? जीवन भर तुम्हारे रहे। तुम ही ले लो, जैसी अनुमति ते लेके आ जाती कि हम गावे जा रहे, ऐसे ऊकी ले लो। ये तो एक रात के लाने पहुंचा देती वे। अच्छा। जिंदगी भर के लाने नहीं पहुंचाए। 365 रात नहीं दे सकत। नहीं दे सकत। एक केवल। एक दे सकत। हाँ, दोपहरे भोर, दोपहरे और। अरे दोपहरे भोर लौलैया हर पल एंगर में तो राम पाछे पाछे ना आ। क्या बात है। हम जा कह रहे तुमसे। बोलो। कछु सर ना इन बातन को, भूल जाओ मिलबो रातन को। भूल जाए? भूल जाओ। बे रातें? बे रातें सब भूल जाओ। जब भी तारे गिनते अपन परे परे। बे परे परे तारे गिनते। सब भूल गए? सब भूल जाओ। ऐसो नहीं हो। देखो, समय के साथ साथ चल रहे हो। समय के हिसाब से चले। समय के हिसाब से चलो। दिल धड़कने का बहाना ढूंढता। बे पल याद आए। पल याद आए। अरे तेरे चेहरे में। चेहरे में क्या दिल में? दिल में नहीं, चेहरे में। चेहरे से शुरुआत हो। चेहरे में नहीं बसा पे। अगर मुंह भर जाए कोनो घर वाली को, फिर कब चले जाइए पनी से। तो अच्छा, तुम्हें चेहरा से है, दिल से नहीं। चेहरा से शुरुआत होती है। अच्छा। और क्या? तो फिर हम जरूर ब्याह कराएं। अरे तेरे चेहरे में ठिकाना ढूंढता है, दिल धड़कने का बहाना ढूंढता है। क्या बात है। बोलो। दिल धड़कने का बहाना ढूंढता है। ढूंढता है। लेकिन हमने भी जब कही थी। क्या कही? है तूने बेचैन इतना ज्यादा किया, तूने बेचैन इतना ज्यादा किया, मैं तेरी हो गई, मैंने वादा किया, मैंने वादा किया। लेकिन हाँ, बात पुरानी है। पुरानी, नई वाली क्या? अब कह रही थी हम तुम्हारे हैं, लेकिन अब नहीं हो पाए। अब नहीं हो पाए? अब नहीं हो पाए। फिर? है तूने बेचैन इतना ज्यादा किया, तूने बेचैन इतना ज्यादा किया, मैं तेरी हो गई, मैंने वादा किया, मैंने वादा किया। सामने कुर्सियां डली हैं, आप लोगों से निवेदन है थोड़ी बगल से कर लें, माताएं बहनें भी बैठ जाएंगी, वो भी कार्यक्रम सुनने के लिए खड़ी हैं। दोनों साइड कर दें।